تجوید کے قواعد سمجھ کر قرآن پڑھنے کا سلسلہ چل رہا ہے اور 5واں پارہ میں آج کا سبق ہے یہاں سے۔ تو چلیے آج کا سبق شروع کرتے ہیں۔ اعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم۔ دیکھیے وَإِذَا یہاں پر الف مدہ ہے ذا میں، تو اسے ایک الف کے برابر کھینچ کر پڑھیں گے۔ ضربتم میں ضاد کو پر پڑھنا ہے، حروف مستعلیہ میں سے ہے، اور را کو بھی پر پڑھنا ہے، با میں قلقلہ کرنا ہے، تم کے میم میں اظہار شفوی ہو رہا ہے، اسے جلد پڑھنا ہے۔ فی الارض را کو پر پڑھنا ہے، ضاد کو بھی پر پڑھنا ہے۔ فلیسا یہاں پر یا لین ہے، اسے نرم آواز کے ساتھ جلد پڑھنا ہے۔ علیکم یہاں پر بھی یا لین ہے، اسے جلد پڑھنا ہے۔ کم میں اظہار شفوی ہو رہا۔ جناحن میں الف مدہ ہے، اسے ایک الف کے برابر کھینچ کر پڑھیں گے۔ خن کی تنوین میں اظہار ہو رہا ہے، اسے بھی جلد پڑھنا ہے۔ ان کے نون میں اخفا ہو رہا ہے، اس نون کی آواز کو ناک میں چھپا کر پڑھیں گے۔ تک سرو میں قاف کو پر پڑھنا ہے اور قاف میں قلقلہ کرنا۔ سرو میں صاد کو بھی پر پڑھنا ہے اور را کو بھی پر پڑھنا ہے، اور وو یہاں پر واو مدہ ہے، اسے ایک الف کے برابر کھینچیں گے۔ من الصلاح صاد کو بھی پر پڑھنا ہے یہاں پر، اور لام میں کھڑا زبر ہے، واو میں کوئی حرکت نہیں ہے تو واو کو نہیں پڑھیں گے، اور یہاں پر وقف کریں گے تو یہ گولتا ہائے ساکنہ سے بدل جائے گی، تو پھر اسے اس طریقے سے پڑھیں گے۔ وَإِذَا ضَرَبْتُمْ فِي الْأَرْضِ فَلَيْسَ عَلَيْكُمْ جُنَاحٌ أَن تَقْصُرُوا مِنَ الصَّلَاةِ۔ ان کے نون میں اظہار ہوگا، اسے جلد پڑھنا ہے۔ خفتم میں خا کو پر پڑھنا ہے، تم کے میم میں اظہار شفوی ہو رہا ہے۔ عین میں ادغام ناقص ہو رہا، غنہ کے ساتھ میں پڑھیں گے اسے۔ لذینہ ذال کو باریک پڑھیں گے، یا مدہ اسے ایک الف کے برابر کھینچیں گے۔ کفروا میں را کو پر پڑھنا ہے، یہاں پر واو مدہ ہے تو ایک الف کے برابر کھینچ کر پڑھیں گے، جیسے ان خفتم ان یفتنکم الذین کفروا۔ انا نون مشدد غنہ ہوگا، کافرینہ میں کاف میں کھڑا زبر جو الف مدہ کی طرح ہے تو اسے ایک الف کے برابر کھینچیں گے۔ رینا میں را کو باریک پڑھیں گے، یہاں پر یا مدہ ہے، ایک الف کے برابر کھینچیں گے۔ کانو میں الف مدہ ہے، نو میں واو مدہ ہے، دونوں کو ایک الف کے برابر کھینچیں گے۔ لکم میں میم میں اظہار شفوی ہو رہا ہے، اسے جلد پڑھنا ہے۔ عدوم یہاں پر تنوین کے بعد میم حروف یومین میں سے تو ادغام ناقص ہوگا، غنہ کے ساتھ میں پڑھیں گے اسے۔ بینا یہاں پر یا مدہ ہے، یہاں پر وقف کریں گے تو ایک زبر کے ساتھ الف پڑھیں گے، جیسے ان الکافرین کانوا لکم عدوا مبینا۔ وَإِذَا یہاں پر الف مدہ ہے، ایک الف کے برابر کھینچ کر پڑھیں گے۔ کونتا نون میں اخفا کرنا ہے۔ فیہم یہاں پر یا مدہ ہے، ہم کے میم میں اظہار شفوی ہو رہا۔ فَأَقَمْتَ قاف کو پر پڑھنا ہے، اور لَهُمُ الصَّلَاةَ صاد کو پر پڑھنا ہے، لام میں کھڑا زبر ہے جو الف مدہ کی طرح ہے، واو میں کوئی بھی حرکت نہیں ہے، اسے نہیں پڑھیں گے۔ فَلْتَقُمْ کے میم میں اظہار شفوی ہو رہا ہے، طا کو پر پڑھنا ہے، یہاں پر جو مد ہے مد متصل ہے، اسے 3-4 الف کے برابر کھینچ کر پڑھیں گے۔ تم میں ادغام ناقص ہو رہا، غنہ کے ساتھ پڑھیں گے۔ منہم کے نون میں اظہار حقیقی ہو رہا ہے، اسے بھی جلد پڑھنا ہے۔ ہم یہاں پر دیکھیے میم ساکن کے بعد میم ہے تو میم کو میم سے ملا کر غنہ کے ساتھ میں پڑھیں گے، اس کو ادغام شفوی کہتے ہیں۔ وَلْيَأْخُذُوا یہاں پر دیکھیے حمزہ ساکنہ ہے تو یہاں پر جھٹکا لگے گا۔ خُذُوا میں خا کو پر پڑھنا ہے، ذال کو باریک پڑھنا ہے، ذو میں جو مد ہے مد منفصل ہے، اسے 3-4 الف کے برابر کھینچ کر پڑھتے ہیں، اور ایک الف کے برابر بھی کھینچ کر پڑھ سکتے ہیں۔ أَسْلِحَتَهُمْ یہاں پر قیفے وقف کر سکتے ہیں یہاں پر، تو دیکھیے اس کو اس طریقے سے پڑھیں گے۔ وَإِذَا كُنْتَ فِيهِمْ فَأَقَمْتَ لَهُمُ الصَّلَاةَ فَلْتَقُمْ طَائِفَةٌ مِّنْهُمْ مَعَكَ وَلْيَأْخُذُوا أَسْلِحَتَهُمْ۔ فَإِذَا یہاں پر دال کو باریک پڑھنا ہے، الف مدہ ہے، ایک الف کے برابر کھینچیں گے۔ سجدو یہاں پر واو مدہ ہے، اسے بھی ایک الف کے برابر کھینچیں گے۔ فَلْيَكُونُوا کو اور نو دونوں میں واو مدہ ہے، اسے بھی ایک الف کے برابر کھینچ کر پڑھیں گے۔ میو میں ادغام ناقص ہو رہا، غنہ کے ساتھ میں پڑھیں گے۔ ورا میں را کو پر پڑھنا ہے، اور یہ جو مد ہے مد متصل ہے، اسے 3-4 الف کے برابر کھینچ کر پڑھیں گے، دیکھیے اس طریقے سے۔ فَإِذَا سَجَدُوا فَلْيَكُونُوا مِنْ وَرَائِكُمْ
वल्ताती, यहाँ पर देखिए हमज़ा साकिना है, इसे झटका लगा कर पढ़ना है। तो को पूर पढ़ना है, ये मध्य मुत्तसिल है, 3-4 अलिफ के बराबर खींचेंगे। तुन के तनवीन में इजहार हो रहा है, इसे जल्द पढ़ना है। उखरा में खौ को पूर पढ़ना है, रौ को भी पूर पढ़ना है। लम के मीम में इजहार शफवी हो रहा है। युसल्लू सौद को पूर पढ़ना है, लू में वाव मद्दा है, एक अलिफ के बराबर खींचेंगे। फल युसल्लू, यहाँ पर भी सौद को पूर पढ़ना है, लू में वाव मद्दा है। मा का वलिया खुदू, यहाँ पर भी हमज़ा साकिना है, झटका लगेगा। खुदू में खौ को पूर पढ़ना है, दाल को बारीक पढ़ना है, वाव मद्दा है, इसे एक अलिफ के बराबर खींचेंगे। हिज़्रहुम, दाल को यहाँ पर बारीक पढ़ना है, रौ को पूर पढ़ना है, हुम के मीम में इज़हार शफवी हो रहा है। व अस्लिहतहुम, यहाँ पर वक्फ करेंगे, जैसे वल्तअति ताइफतुन उखरा लम युसल्लू फलयुसल्लू मअक वलयअखुज़ू हिज़्रहुम व अस्लिहतहुम। आगे वद्दल्लज़ीना, दाल को बारीक पढ़ना है, यहाँ पर या मद्दा है, एक अलिफ के बराबर खींचेंगे। कफरू में रौ को पूर पढ़ना है, वाव मद्दा है, इसे भी एक अलिफ के बराबर खींचेंगे। लव में वावलीन है, इसे जल्द पढ़ना है। तगफुलू में वाव मद्दा है, इसे भी एक अलिफ के बराबर खींचेंगे। गैन को भी पूर पढ़ना है। अन के नून में इजहार हो रहा है, इसे जल्द पढ़ना है। अस्लिहातिकुम, मीम में इजहार शफवी हो रहा है, इसे जल्द पढ़ना है। व अम्तिआतिकुम, यहाँ पर भी मीम में इजहार शफवी हो रहा है। फयमीलूना, या मद्दा है, यहाँ पर लू में वाव मद्दा है, दोनों को एक अलिफ के बराबर खींचेंगे। अलैकुम में या लीन है, इसे जल्द पढ़ना है। कुम में इजहार शफवी हो रहा है, इसे गुन्ना के साथ में पढ़ेंगे, मीम को मीम से मिलाकर। मैला, यहाँ पर देखिए मैलतन में या लीन है, इसे जल्द पढ़ना है। तौ में इदगाम नाक़िस हो रहा है, गुन्ना के साथ में पढ़ेंगे। वाहिदतन, यहाँ पर वक्फ करेंगे तो गोलता हाय साकिना से बदल जाएगी, जैसे वद्दल्लज़ीन कफ़रू लौ तग़फ़ुलून अन अस्लिहतिकुम व अम्तिअतिकुम फयमीलून अलैकुम मैलतन वाहिदा। आगे वला में अलिफ मद्दा है, जुना में भी अलिफ मद्दा है, दोनों को एक अलिफ के बराबर खींच कर पढ़ेंगे। बाकी जिन हरूफ पे ज़बर ज़ेर पेश है उसको जल्द पढ़ना है। अलैकुम, यहाँ पर यालीन है, इसे जल्द पढ़ना है। मीम कुम में इजहार शफवी हो रहा है। इनके नून में इख्फा हो रहा है। काना में अलिफ मद्दा है, एक अलिफ के बराबर खींचेंगे। बिकुम के मीम में इजहार शफवी हो रहा है। अज़म, दाल को बारीक पढ़ना है, तनवीन के बाद यहाँ पर मीम है तो इदगाम नाक़िस होगा, गुन्ना के साथ में पढ़ेंगे। या को नहीं पढ़ना, या में कोई भी हरकत नहीं। मीम मतरिन, यहाँ पर नून साकिन के बाद मीम है हरूफ युमिन में से, ठीक है, तो नून को मीम से मिलाकर गुन्ना के साथ में पढ़ेंगे। इदगाम नाक़िस हो रहा है यहाँ पर, ठीक है। मतरिन, तो को पुर पढ़ना है, रिन रा को बारीक पढ़ना है, और तनवीन में इजहार हो रहा है, इसे जल्द पढ़ना है। औ में वावलीन है, इसे जल्द पढ़ना है। कुंतुम के नून में इख्फा हो रहा है, नून की आवाज़ को नाक में छुपा कर पढ़ेंगे। तुम, यहाँ पर देखिए इदगाम शफवी हो रहा है, गुन्ना के साथ में पढ़ेंगे। मर्द और ग़ौ को पुर पढ़ना है, ज़ौद को भी पुर पढ़ना है, और ये जो मद है मद मुनफसिल है। मद मुनफसिल को 3-4 अलिफ के बराबर खींच कर पढ़ते हैं, और एक अलिफ के बराबर भी खींच कर पढ़ सकते हैं। अन के नून में इख्फा हो रहा है, इसे की आवाज़ को नाक में छुपा कर पढ़ेंगे। तज़अू, ज़ौद को पुर पढ़ना है, ऊ में जो मद है मद मुनफसिल है। अस्लिहतकुम, ठीक है, यहाँ पर वक्फ करेंगे तो फिर इसको इस तरीके से पढ़ेंगे। वला जुनाह अलैकुम इन कान बिकुम अज़म मिन मतरिन औ कुंतुम मर्ज़ा अन तज़अू अस्लिहतकुम। वख़ुज़ू, खौ को पुर पढ़ना है, ज़ाल को बारीक पढ़ना है, और यहाँ पर वाव मद्दा है, एक अलिफ के बराबर खींचेंगे। हिज़्रकुम में ज़ाल को भी बारीक पढ़ना है, रौ को पुर पढ़ना है, और यहाँ पर वक्फ करेंगे, देखिए इस तरीके से। वख़ुज़ू हिज़्रकुम। इन्ना नून मुशद्दद गुन्ना होगा, अल्लाह को पुर पढ़ना है, खड़ा ज़बर भी है इसमें जो अलिफ मद्दा की तरह है, तो इसे एक अलिफ के बराबर खींचना भी है। अअद्द लिलकाफिरीन, काफ में यहाँ पर भी खड़ा ज़बर है, तो इसे भी एक अलिफ के बराबर खींचेंगे। रीना में रौ को बारीक पढ़ेंगे, और यहाँ पर या मद्दा है तो री को एक अलिफ के बराबर खींचेंगे। अज़ाबन, ज़ाल को बारीक पढ़ेंगे, और यहाँ पर अलिफ मद्दा है तो एक अलिफ के बराबर खींचेंगे। बम में इदगाम नाक़िस हो रहा, गुन्ना के साथ में पढ़ेंगे। मुहीना, यहाँ पर या मद्दा है, और वक्फ करेंगे तो एक ज़बर के साथ अलिफ पढ़ेंगे यहाँ पर, जैसे इन्नल्लाह अअद्द लिलकाफिरीन अज़ाबन मुहीना। तो
تو آج یہیں تک.